ओए। ये जितना बैठे हमारा दाई और दादा, काकी और काका, भाई और बहनों, दीदी और भाटो, और नोनी और बाबू, और टूरा, और भांची और भांचा, और गुदिया गुदा। Shut up! तो शट अप। शट अप कहने नहीं समझा, सीख रहेगा। ये सूखा भुइयां में सटक बे रे। ए दिमाग के गरीब, अकल का दुश्मन। ओरे सीसी के लगा, चड्डी के ढक्कन। उल्लू का पट्ठा। घुघुआ के बच्चा। सूरा का औलाद। बरहा के पूछी। कुकरी के पीला। मुर्गा के अंडा। Sit down. खटिया लाओ। मैं तोला वइसे नहीं कहत हँव मोर बाबू। कइसे कहत हस भौजी? ए, मैं तोर भौजी हँव? मैं तोर बाबू हँव। मैं तोला वइसे नहीं कहत हँव रे मोर भाई। कइसे कहत हस बड़े दाई? ए, साला तोर बड़े दाई हँव रे। क्या समझे मेरे को? दुनिया भर से ऊंचा। कितना ऊंचा? एकदम ऊंचा। कतका ऊंचा मोर छोटे भाई? छेरी पूछी। बैठ। मैं तोर नजर में कइसे दिखत हँव? पाछू कर। वाह, सही खा तो उसने दिखत हस रे। कइसे दिखत हँव? मैं तोला अतका दिन नी अजमा रहा, परगट देखे हँव रे। कइसे दिखत हँव भाई? मोर आगू पाछू करके खड़े हस ना। हाँ। त तोर पाछू डहर ले कइसे दिखत हे? कइसे दिखत हँव? मैं कहत हँव हमर घर के हेरा गे। भाई, तोर घर वाले हँव। मैं तो दिखत हस जी। कान पकड़ करके बाहर कर दूंगा। तेरे को 10 पैसा दूंगा। काबर? कान पकड़ के बाहर दे, गोटे गोटे गोटी में छटके हे गड़त हे। चमड़ी खींच के रख दूं। ए, तोर पाप और चमड़ी खींच के राखबे मत, एक टुकड़ा देबे। काला? ओ चमड़ी ला। का करबे? तोर दाई बर चप्पल बना दे। तो भगवान के बनाए चमड़ा खींचबे, फोकट हो गे हे। चमड़ा ला खींच के राख दूहूं कहत। वइसे नहीं हो इंदल। कइसे? ए जतका बइठे हे एमन, कोन हे? दीदी बहिनी मन हे। एमन दीदी बहिनी मन हे। हाँ। ए आघू में बइठे हे ते मन। एमन भी दीदी बहिनी हे। ए डहर ए साइड के मन। एमन ददा भइया मन हे। आ पाछू डहर के मन। तो दाई के डउका मन हे। हाँ गा, एती दीदी बहिनी, एती दीदी बहिनी, एती ददा भइया, आ एती का तो दाई के डउका मन हे। मैं तोला का कहिके समझावँव इंदल? अतका दिन सपना नी पाए डोकरी। ए! कते तो डोकरी हे? नहीं, नहीं, डोकरी नो, ददा ते छोकरी हस रे। ए, मोर बात ला समझत नहीं हे। ए, तोर बाप ला तो काली समझे गा। कइसे समझे? ए, दुलार के बाप समझहूं के गाँव भर ला कुकरी खोजे नहीं पाता, कुकरी पिला ल मार के समझे। ए! समझे? हैं? ए मन हमर मन के गंगा इंदल। गंगा हे? गंगा हे, समाज गंगा हे। अच्छा, तोर ददा के हराई में बोल रहे हे। ए, वइसे गंगा नो हे, समाज गंगा हे। समाज गंगा। ए गंगा से हमन ला कइसे पार लगाना हे? माटी गदो के। माटी गदबे त तो पार होही रे। जादा एती ओती करबे ना, सूट कर दूं। ए, मोला सूट लागे ददा, मोर सूट हेबे, मोर गोड़ खाली देखे, एक जोड़ी बूट कर दे। ए, मैं जूता बनाने वाला हूँ। ये तो कहता यार बूट करहूं कहिके। ईमान से मैं मर गया हूँ, मैं मर गया हूँ, मैं मर गया हूँ। चलो गा माटी देबो गा। ए, मोला माटी देबे। ते तो मर के गंधाबे गा। वइसे नहीं हो इंदल। कइसे? चल हाथ जोड़ ले। सुलेसन लान दे। सुलेसन में नहीं मोर बाप। कामा जुड़ही बेटा? ए, मैं तोर बेटा हूँ। मैं तोर बाप हूँ। देख गाबिज बाप कइसे बेटा का ए करत। भगवान के नाम से हाथ जोड़ ले। भगवान के नाम से। नाम से। नाम से। भगवान। कहाँ जुड़त हे? नहीं जुड़त हे। भगवान। कहाँ जुड़त हे रे? देख मोर जुड़ गे। तोर जुड़ गे? मोर जुड़ गे। देखा? हाय। छुच्छा ला जुड़ के मसक के धर दिस हे। अच्छा, मोर धरे हँव, जुड़ गे? इंदल। हैं? मैं जइसने बोलहूँ, वइसने बोलबे। जिसने कबे तिसने। हाँ भाई। हाँ, चल। ए, ए, ए। पहले मोला बोलन दे। पहले मोला बोलन दे। अभी मैं बोले नहीं हूँ। मैं अभी बोले नहीं हूँ। ए, ए। पागल उगल तो नहीं होता? पागल उगल तो नहीं होता? ए, ए। मार दूं का रे? मार दूं का रे? हो गे? हो गे, अभी बोलेच नहीं हँव। नहीं बोले हस? कहाँ बोले हँव? आई बोला त तिहर का हे? तोला सावधान कहत हँव। अते तो कहे जिसने कहूँ से कबे के मैं सूरज करत हूँ। अभी चुप। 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 हाँ, चुप। चुप रे, चुप। हे। नहीं बोलस? ये पागल हो गिस का गा? बोलत रहेन त चुपे रह। आ चुप हो त नहीं बोला। कतका बार बोलों? अभी। हाँ, चल बोलहूँ, चल। हे। मैं बोलों? सुते रहा। खटिया धसा दे। भियान सुतबे। फिर से बोलना हे गा। वो पूछत हे न बोलबो का के के। हे। नहीं ये। ए दीवाना। काय चवन्नी? काला नहीं कहत। काला हे करत। इंदल। गंगा में नहीं, जमुना में नहीं, जहाँ याद करो तोर दाई वही। ए! भगवान वही। जहाँ याद करो भगवान वही। भगवान वही। इंदल, ओए। भगवान आकाश में नहीं है, पताल में नहीं है, पताल में नहीं है, भाटा में नहीं है, मंदिर में नहीं है, मस्जिद में नहीं है, पुरी में नहीं है, एरसा में नहीं है, जगन्नाथपुरी में भी नहीं है, हीरापुरी में भी नहीं। जहाँ जब्बे, जब्बे। जहाँ ओकर पूजा करबे, करबे। ओकर नाम लेबे, वो जगह भगवान आ जाथे। ओला तो मैं जानत हूँ, भगवान कोनो जगह नहीं रहे, जहाँ जब्बे वहाँ जाथे। लेकिन ते अभी कहत हे, हे करत हस। देखे नहीं दिखी तो नहीं हे का? तोर आँखी में नहीं दिखिस? नहीं। मैं भगवान ला बुलात हूँ। हाँ, बुला, बुला। जा, जा। अइसे हो क्या बे? ए पागल। काय भैया? काला जा कहत हस? ते काला आ कहत? मैं भगवान ला बुलात हूँ। कैसे? हे भगवान। ओए। ए! भगवान हस? कबे तो नहीं होबो। हे भगवान। हे भगवान। ते इहाँ आ। ते इहाँ आ। अउ आके। एक मुठा खा। तो बलाबे तेला भूख मारबे रे। मैं खाना पीना के बात नहीं करत हूँ। हाँ, तो बला के कोनो थोड़ा भूख मार। हे भगवान। हे भगवान। ते इहाँ आ। ते इहाँ आ। अउ आके स्टेज के रक्षा कर कहत हूँ। बरी बनाबो। काला? रखिया ला। अतक बड़ स्टेज ते रखिया करवाबे, 15 खानी उरिद ह नी पूरे रे। स्टेज के मदद कर। स्टेज के मदद कर, दुनों झन नी सकत। ए, सहता कर। सहता कर, खूंटा धसकत हे। ईमान से मैं तोर देखे हार गए। रख 5 रुपया। काबर? तोला 5 रुपया दे के झंडी में खेलबे कहे, मुंडी में काबर खेले? अउ हार जाबे तो मोर पैसा को नहीं दे दे। दे ले जी। पहले दही जमाई के। कैसे? पहले दही जमाई के। के? तब पाछू दुहे गाय जी। ओद्र में बच्चा रह गे इंदल। हाँ? तब लेवना देसी बेचाए जी। कैसे? हैं? अरे पगला, पहले दुहबे त तो जमाबे, अब पही दही काले जमाबे? अरे पहले दुहे जाथे। हैं? पहले दुहे जाथे। हैं, दुहे जाथे। नहीं, नहीं, पहले दही जमाए जाथे। हैं, दुहे जाथे। अरे दही जमाए जाथे। अरे दुहते तब जमाबे यार। इंदल, हैं? चार के सामने में अगर बैठ देबे तो ऊँटनी कहना चाहिए। चार के सामने में एक बात बोल देबे तो झूठ नहीं होना चाहिए। देख, ये हमर मुरी चुआ, हाँ? ये हमर भौरा दादर गांव में कतका आदमी जुरे हैं। हाँ, बहुत आदमी। हैं? हाँ। तो यहाँ सही सही बात होना चाहिए। हाँ, बिल्कुल सीधा सीधा पसिया के नाम। ए, पसिया वाला। हाँ। तो मैं कहे गलत हे? हाँ। पहले जमाए जाथे भाई। हाँ, पहले दुहे जाथे। इंदल, हाँ। एमन कैसे बैठे हैं? सब फसकरा के बैठे हैं। ए! अब एको झन कुकुर सबला देखाथों मैं। वैसे नहीं। नजर में तो सब फसकरा के बैठे हैं। वैसे नहीं हो इंदल। कैसे? एमन दही के समान बैठे हैं। दही के बराबर। कैसे जम के बैठे हैं, देख। चुपचाप। चुपचाप। हाँ। वही लगे हैं, पहले दही जमाई के। अब पाछे दुहे गाय। पाछू दुहे गाय। हाँ। बाजा वाला आगिन। हाँ। डांसर आगे। हाँ। हम जोकर निकल गए। हाँ। अउ हमन गात हन, बजात हन। हाँ। ये हमर शरीर से दुहात हे। मतलब हमी मन दुहा गरवान। हाँ, समझबे तो हमी मन दुहा गरवान। सबेरे चाय बर देबे। ए, ओई लगे पाछू दुहे गाय। अब ओद्र में बच्चा रह गे। ओद्र में बच्चा रह गे, एकर मतलब होथे। हाँ। अभी एमन कोई नहीं कहे कि ते नहीं जानत हस कि। हाँ। ओई अपन अपन अंतस में रखे। अपन अपन मन में रख लेथे। कोन कैसे नाचत हे, कोन कैसे गात हे, कोन कैसे बजात हे तेन। बस, ये हाँ। सब मन में रख लेथे। हाँ, वो ओई लगे ओद्र में बच्चा रह गे। अउ लेवना दे। लेवना देस बेचाए। मतलब? मतलब नाम बदनाम दो चीज। दो चीज। यानी कि लेवना के मतलब नाम बदनाम के हाँ, मतलब हाँ। अच्छा नाचबो ना, हाँ। तो अच्छा नाचिन कहीं। हाँ। अउ कहूँ के नी जमही। ये तो हवा के चीज हे भैया। हवा के चीज कोई गारंटी नहीं हे। गारंटी नहीं हे। तो भाग खतम हो जाए तो गांद साले जेवरा वाला मन। हाँ, सत सत पतरी खात हे कहीं। बेकार हे कहीं। बदनाम होथे। बदनाम होथे, वही हे, नाम हे बदनाम, दो चीज दुनिया में। लेवना हे। लेवना देस बेचाए। इंदल, हाँ? मोर डहर ले होगे भाई। होगे। होगे। काय हे? जो होने वाला रिहिस तेन होगे। घर में। अरे होके खतम होगे। अरे होके खतम होगे, देखे नहीं पाए, काय हे? का? नोनी के बाबू रे। ए, कैसे मैं जचकी होय बर आ? का होके खतम होगे? जो शायरी केहे हूँ, हाँ? दोहा केहे हूँ, मोर डहर ले होगे। ओला पहली नहीं कहते, मैं शायरी दोहा कहते तेर होगे कि के, अब मोर डहर ले होगे कराथे। तोर डहर ले एक ठे छोटे से होन दे। मोर होन दो। होन दे, चल भाई। होथे हो जा होन दे, होथे। मैं मरत हूँ तोर बर दुलार। अच्छा, अच्छा। मैं मरत हूँ तोर बर। तोर बर। अउ ते झन मरना मोर बर। मोर बर। अउ ते मरबे मोर बर, तो ऊपर में खड़े हे तोर बर। रातू जी, हैं? ते शायरी कहत हस कि खूंटा गड़ियात हस? नहीं, नहीं, खूंटा गड़िया जा, दौरी मांग के में कोदो मिस बोजा। ए सरासर गलत बात। त का कोदो मिस ना खूंटा गड़ियाबे? ए सब कोई तोर बर गुस्सा होत हे। काबर? ए तोर दोहा ला नहीं समझिन तेने पाए के। हाँ। अउ मन के तरफ से लेकर के मैं भी गुस्सा होत हूँ। अरे पगला, तो मन दुरिया दुरिया में बैठे त गुस्सा होत हे। ए ते नजीक में रह के काबर गुस्सा होत हस? ए तोर दोहा ला नहीं समझिन तेने पाए के। दौड़ हमर ढेकी कुरिया। काबर? भूसा खाबे। ए! भूसा खाबे वाला। हाँ। इंदल। हैं? मैं मरत हूँ तोर बर। अउ ते झन मरना मोर बर। तैं मरबे मोर बर। ऊपर में खड़े हे तोर बर। ए बिल्कुल सरासर गलत। कैसे? अगर कोई भी आदमी हाँ। दोस्त हो चाहे यार हो चाहे प्रेमिका हो, हाँ। अगर मोर लिए ते जान देबे, देबे। तो मैं तोर लिए जरूर जान दूं। ते देबे तो दे, मैं तो नहीं दूं। ते नहीं दस? हाँ, मैं नहीं दूं। अरे मैं दिहूं जान। देबे? मैं दूं जान। अतरा, ते आँखी में देखबे कि कान में सुनबे? मैं? हाँ। कान के सुने ला विश्वास नहीं है। हाँ। मैं दोनों आँखी में देखना चाहता हूँ। अरे दाई ददा मन भी सब कोई आँखी में देखही, ये का चीज हे तेला। त आँखी में देखबे? हाँ, मैं आँखी में देखूं। कान ला चूर दे। काबर? आँखी में देखबे तो कान ला चूर, तो आँखी ला मुन। रह तो काबर? हाँ, डबल बांटा थोड़े लेबे जी। अच्छा। हाँ। ठीक है। हाँ, कान ला चूर दे रहे हैं। दुलार। हाँ। ओए। कान ला चूरे हस। कान ला चूर दे केहेंव, दुलार गए करत। रह तो, ते दुलार कबे तो नहीं सुनहूं। हाँ, ते तोर कान चुटे से कि नहीं देखत रहे। ठीक है, बंद कर दे हंव। देख, ये थोड़ा देर के लिए। हाँ। ये का है? का है? ये रस्सी है। ओ रस्सी है। ये डंगनी है। ओ डंगनी है। ये रस्सी है। ओ रस्सी है। ये डंगनी है। ओ डंगनी है। और नीचे में का रथे? का रथे? लोहा के गरी। लोहा के गरी। ये डंगनी नहीं होगे गा? हाँ, वो डंगनी है। ये रस्सी है। वो रस्सी है। ये डंगनी है। वो डंगनी है। ये रस्सी है। बैठ! रस्सी है, डंगनी है, लोहा के गरी है, रस्सी है, डंगनी है। के बार बोलबे? गांव गांव में गेड़ी खेलने वाला बड़ा शौकीन आदमी पड़े भैया। 12 बजे काम में जाही, 4 बजे काम में छोड़ के आ जाही, एक ठे रापा निकाल के खचुरिया में देख के खपस खपस कोड़थे, त काय निकलथे? जतके जतके लंबा लंबा केचुआ कीरा। गेंगरुआ कीरा। हाँ, ओला खनत जाथे, एक ठे डब्बा या दोना में धरत जाथे। बने जतका कन हो गे नी, वो गेड़ी ला धरी, एक ठे गेड़ी धरी ना, चले गिन तरिया। तरिया। तरिया में जाथे तो कीरा ला मरत ले मार देना चाहिए। नहीं मारे। नहीं मारे। जिंदा रथे। जिंदा रथे। कीरा के मुड़ी ला अइसने टप के पकड़ ली, मुड़ी ला, अउ लोहा के गेड़ी में सक, सक, सक कूद देथे। अब गेड़ी भरथे तहाँ कच ले काट दी, इतने हला दी, हला के खसखस ले बैठ के देखथे ओला। अच्छा, अच्छा। तो वो लोहा के गरी में वो कीरा, नान अकन कीरा शरीर भर गुंथाए, कम पिरात होही? बहुत पिरात होही। हमर अतका बड़ शरीर रेंगत जात रहे, पाँव में कांटा गड़े ले कतका पिराथे। बहुत दर्द करथे भाई। लोहा के गरी शरीर भर गुंथाए तो कम पिराथे? ओकर पीरा ल उच जानही। वो पीरा के मारे टगमग, टगमग, टगमग करत रथे। अच्छा। अब पानी के अंदर झूलत रथे गरी में। ओती ले मछली तौरत तौरत आथे अउ कीरा ला देख जाथे। अब मोला चारा मिल गे कथे, सर्रात दौड़थे खाए बर ओला। खाए बर दौड़थे तो कीरा हर मछली ला देख डारथे। हाँ। अतका बखत जब पीरा में मरत हो, मोर के रात एक झटका मारी तहाँ खतम कर दे। अउ दबाथे कीरा हर मछली ला। कैसे दबाथे? खड़ा हो जाओ कथे। अच्छा, रुक जा। रुक जा कथे, तहाँ मछली खट से खड़े हो के आजू बाजू निहार के देखथे, कोन हे कथे। कोनो नहीं रहे। कोनो नहीं तो कीरा दे, "ए, मैं कहत हूँ, तोला तो मैं खाए बर जात हूँ, ते काय कहत हस?" तो कीरा कैसे कथे? मैं मरत हूँ तोर बर। तोर बर। अउ ते झन मरना मोर बर। मोर बर। अउ ते मरबे मोर बर, तो ऊपर में कथे तोर बर। एकर मतलब? तोर खातिर तो मैं मरत हूँ। मरत हूँ। ते काबर मोर बर मरत हस? मरत हस। तोला नहीं छू, थोड़ा कर मोला टच करे, ऊपर में तोर बाप सटा। शाबाश। ए, साग भात खतम हो गे, चाह पानी मिलही आप। इंदल। ओए। ये हमर छोटे जोकड़ अर्जुन के मुंह ला सुने बर लइका मन जोहत हे। हाँ। तहूँ एक गोटी छोटे से सुना दे भाई, चल। ये लइका मन सब तोर मुंह ला सुने बर तोर गोठ ला ये मन जोहत हे, इंतजार करत हे, चल। चल। बिना जोते बिना बोए। कैसे, कैसे? बिना जोते बिना बोए। बोए। अउ उपजे अपन मन के। मन के। जेला कुकुर कौआ नहीं पूछे, तेला तोर ददा चाटे आन के। ए! रातो रे, तोला मैं शायरी बोले बर कुछु एको ठो सुना दे के, हाँ। उल्टा सीधा कैसे जोतत हस? कैसे जोतत हस? बिना जोते बिना बोए। उपजे अपन मन के। ओला कुकुर कौआ नहीं पूछे। तेला तोर ददा चाटे आन के। ए, संसार में देखे हस, हैं? बिना नहीं बोबे, बिना नहीं जोतबे, कोई भी चीज हर उपज नहीं होय। अते कहत हस कि बिना जोते, बिना बोए, बिना जोते, बिना बोए का चीज हर होथे? होथे गा। का चीज हे? ओकर नाम में दम नहीं है। ओकर नाम में दम नहीं है? दम नहीं है। कैसे, का चीज हे यार? फुट्टू। फुट्टू? फुट्टू। कैसे? देख, फुट्टू ला कोई जोतथे होथे? सही बात हे, नांगर नहीं जोते या नहीं बोए वाला। अपन मन के उपजथे। अपन मन के उपजथे। अब जेला कुकुर कौआ नहीं पूछे। ओकर मतलब? ओला कुकुर कौआ भी नहीं पूछे, खून रमन के भाग जाथे। उच में बइला गरवा सब रेंग के भाग जाही कथे। बइला गरवा खून के भाग जाथे। अच्छा, अच्छा। अउ तोर ददा पहुंच गे ता। कैसे कही? दादा रे पुटू की, पटापट, पटापट टोरही, मसाला मिर्चा भूंज बघार के दे ले तोर ददा कम चाटही। Very good. Very good कथे ले रहा गुड़ ह नी मिलत। किंजल, हाँ। एक छोटे से भजन भाई। हो जाए। हो जाए। चलो। डोला तोरे सजही उल्टा खटिया म ना। डोला तोरे सजही उल्टा खटिया म ना। डोला तोरे सजही उल्टा खटिया म ना। डोला तोरे सजही उल्टा खटिया म गा। जाबे ते बराती, जाबे ते बराती मरघटिया म ना। डोला तोरे सजही उल्टा खटिया म ना। डोला तोरे सजही उल्टा खटिया म ना। खटिया म ना। ए भाभी, किंजल, डोला कब कब चढ़े जाथे? डोला जिंदगी में के बार चढ़े जाथे? दो बार चढ़थे भैया। कब कब? आदमी जब नौजवान हो जाथे, शादी करके लानथे, तब एक बार डोला चढ़थे। अउ एक बार कब चढ़थे? कब? एक जीवन खाक में छोड़ के चले जाथे। अच्छा, मर जाए के बाद। हाँ। डोला माने खटिया हे। पहले जमाना का भैया, का रहिस? आदमी खतम हो जाए, जमींदार कब्जा करके दे दे। अभी गरीब से गरीब आदमी जला दे। जला दे। सही बात। का होथे? अरे जय तोर बन कस लकड़ी, केस जड़े आसमान भैया हो, केस जड़े आसमान। आसमान तोर काया जले, धुआं उड़े आकाश संगी मोर, धुआं उड़े आकाश। लेके तोला जाही, लेके तोला जाही पनघटिया म ना। डोला तोर सजही उल्टा खटिया म ना। डोला तोर सजही उल्टा खटिया म ना। भैया, ये मानव जनम ले जनम नइ हे कथे दुनिया में। सही बात। जनम ले जनम नइ हे भाई। देवता भी तरसत कि हे भगवान, मोला मंच लोक में एक बार मानुष तन जन्म दे कहिके। दे करके। दे करके। तरसत, लेकिन कैसे जीवन हे? हाँ। जनम लेके आही तो छुआ। छुआ। मरही तो छुआ। कैसे छुआ? जेकर घर बाबू हो जाही, नोनी हो जाही, तो गांव में का के, तोर घर छूत हो गे। सही बात। छट्ठी करथे। वो छूत ल भगाए बर छट्ठी करथे। छट्ठी करथे। आदमी खतम हो जाए ले, कि नहावन करथे। अच्छा, अच्छा। जांच करथे, छूत हो गे करथे। कैसे छुआ हे? हैं? ये अरे, दुनिया के रीत हे भाई। हाँ, तोर बाप मर गे, तोर मुंह ला मुड़ा दा। तो मुंह ला मुड़ा दा आथे आदमी ह। मुंह ला मुड़ा दे, काबर ए चुंदी हे ना? हाँ। एमे छूत हर हे। छूत हर हे। आ ये थोड़े चुंदी हे का? ये टेपरा हर। अउ ला कतर देना चाहिए। ओला नहीं कतरे। ओमे छूत हर नहीं रहत होही। लेकिन दुनिया के रीत हे भाई। दुनिया के रीत हे। हाँ। अब हंडी निकालते, हांडी निकाल देते। दुपट्टा में लेके। हाँ। अब गंजी पीतल तो नहीं बने। और कैसे बनी? अगर माटी के तो निकाल दे। हाँ, हाँ। हैं? तो माटी के तो खपरा हरे गा, ओला निकाल के नहीं फेंक देती। लेकिन ओला नहीं उतारे। नहीं फेंके। हाँ, हाँ। लेकिन आदमी की दुनिया चल, चल। चल, चल भाई। हाँ, छूत ला भगा, का कर? का करथे? 3 दिन में तीज नान होही, 10 दिन में 10 घात भैया हो, 10 दिन में 10 घात। बहिनी कोई काम नहीं आवे, संगी मोर कोई काम नहीं आवे। लेके तोला जाही, लेके तोला तोला तोरे सजही उल्टा खटिया म ना, तोला तोरे सजही उल्टा खटिया म ना। तोला तोरे सजही उल्टा खटिया म ना, तोला तोरे सजही उल्टा खटिया म ना, तोला तोरे सजही उल्टा खटिया म ना, तोला तोरे सजही उल्टा खटिया म ना। हाँ, इंदल, ओए! चल बला ले भाई। चल बला ले रे, चल बला। ए, काला चल बला बर कहत हँव? चल बला। वइसे नहीं होय इंदल। हाँ। जो ओला बुला ले। हाँ। वो हमर घर के लक्ष्मी ला भाई। बोला। हमर घर के लक्ष्मी इंदल। तुँहर लक्ष्मी हे? हाँ भाई, हमर घर के लक्ष्मी ला बला ना इंदल। मैं अतका दिन ले सोच नहीं पाय रहेंव रे। काला? वो तुमन लक्ष्मी। वो हमर घर के लक्ष्मी हे। तब तो काली सबेरे तुम्हर घर गे रहें रे। मैं कहाँ गे रहेंव मोर छोटे भाई? देखत में नहीं रहे दादा, तोला नांगर फांदे रही। ए! मैं बइला भैंसा हूँ। हैं? बइला भैंसा हूँ। पाछू कर। वाह, ते तो गरवा से। नांगर फांदे गे रहें। नांगर फांदे बैठे तो नांगर फांद के पार में बैठे रहे। नहीं जी, मुठिया ला धर के जोतत रहें। तो फंदाय रहे नहीं। हाँ, फंदाय रहें। ते नहीं फंदा ले नांगर चलही? सही बात हे, नहीं चले। तोर घर के मुहाटी में घुसे नहीं सके दुलार। काबर? वो माछी के मारे भनोनन भनोनन करी। हमर घर में दूध दही बड़े कन होथे जी। वो दूध दही के माछी नोहे रे। त का के माछी हे? दूध दही के माछी हे। जेकरा दूध दही रथे, ओकरा भुन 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 करथे। ए माछी तो तुम्हर घर सुद्धा भननन भननन करत रहे। तो ते का के माछी समझे इंदल? वो तो लक्ष्मी हे। हाँ भाई, वो हमर घर के लक्ष्मी हे जी। तब तो मैं जान डारेंव रे। काला? तुमन होत बिहनिया वो लक्ष्मी के गोबर में घर लिपत हो रे। ए! अरे, माछी के मारे। आ लक्ष्मी आ। ए, का लक्ष्मी समझे? ते का लक्ष्मी कहत हस? अरे यार, घर के लक्ष्मी, घर के लक्ष्मी, घर के। घर के? घर के। वाह, मैं कोठा के कहत हूँ। आ घर के लक्ष्मी आ। चल बिचारी। चलो। ए, अरे कोन ला? आई हो का ते जा। अरे हमन ला नहीं बुला। अरे हमन ला नहीं बुलाथे। भलवा छे किसे? ए, भलवा वाला। का कहथे सुन ले। आई हो कैसे आ? अरे हमन ला नहीं कहथे, का कहथे तेला सुन ले। हैं? नारी के महिमा कतिक बोलो माता। बखानो। जिया, जिया, जिया। नारी होथे देवी अवतार, नारी होथे देवी अवतार ओ बहिनी, नारी होथे देवी अवतार। कइसे कहत हे? कइसे कहत हे? नारी के महिमा कतक बखानव। नारी होथे देवी अवतार चमत्कार। ए, नारी होथे देवी अवतार। अवतार। इंदल। हैं? नारी मन देवी अवतार होथे। देवी अवतार के मतलब नारी से नर पैदा होए संसार में, नारी सबसे बड़े भाई। हाँ, बड़े भाई। हाँ, वही ला कहथे, नारी के महिमा कतक बखानव। ओहो। दुनिया में के प्रकार के नारी रहिसे? हाँ। चार प्रकार के। चार प्रकार के। लेकिन ये सती के बारे के नारी हे। अउ मैं कहथों तो यार, दुनिया में बहुत नारी रहिन भाई। हाँ। सती नारी, हाँ। माता पार्वती रहिसे। पार्वती। सतयुग में, हाँ। त्रेता में सीता सती रहिसे। सीता रहिसे। द्वापर में द्रौपदी रहिसे। द्रौपदी रहिसे। कलयुग में कंकालिन। काली रहिसे। चार प्रकार के दुनिया में नारी हे। हाँ। तो वही ला कहथे, नारी के महिमा कतक बखानव। नारी होथे देवी अवतार चमत्कार। हाँ, हाँ, इंदल। ओए। तेला पहिचानत हस का इंदल? एला तो 3 साल होगे पहचानत हों रे। ए कोन ए गा? ये तो तरिया के भैंसासुर हे रे। ए! रातो जी, हाँ? तोर नजर में वो भैंसासुर सही दिखत हे? कइसे दिखत हे? साड़ी पहिने हे, साया पहिने हे, ब्लाउज पहिने हे। पहिने हे। मुड़ में एक ठे लोटा ला बोहे हे। ओहे। आधी रात के समय में आवत हे। रातो, ये मई लोगन के जात हे, ये साड़ी नहीं पिंदी, साया नहीं पहिनी, बिजलऊ नहीं पहिनी, तो का लुअर पिंदी रे? वइसे नहीं हो इंदल, जितना भी देवी हे, जितना भी माता हे, साड़ी सिंगार हे। ओमन के सिंगार हे भाई। वो चीज के मैं बखान करत हूँ। बखान। आधी रात के समय में आवत हे। हैं? कइसे दिखत हे, देख तो ओकर रूप रंग। रूप रंग। पुण्य का चंदा रग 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 बत्ती के समान जलत हे इंदल। भूत तो देखन दे रे। सही बात कहे दुलार। आहा। धन धन वो तोर सुंदर। तोर सुंदर। अइसने सुंदर मैं जिंदगी में नहीं देखे रहें रे। मैं भी कभू नहीं देखे रहेंव जी। लेकिन इसने सुंदर एक दिन डरें। कइसे डरे? इसने सुंदर में यहाँ कीरा। ए! सुंदर में कोई कीरा परे तोर ददा दिन में देखे हस? का होथे? सुंदर हर हीरा सही बरत हे। ओ खीरा सही फरत हे। ए! खीरा वाला बत्ती सही जलत हे। बत्ती सही जलत हे। नहीं चिन्हत हस? मैं तो नहीं चिन्हत हों रे। ए देवी हे इंदल। का? देवी। सही खा? सही खा देवी हे। तो देवी ला तो बोह के बोलथे, किसे रेंगत रेंगत आत हे रे? ए, ओ कांवर वाला, कोड़ा वाला 12 बजे दिखात रहिन, ओ देवी नो हे। कोन देवी हे? कलयुग में जितना भी नारी हे, हाँ? ओमन देवी होथे इंदल। देवी हे? देवी हे इंदल। प्रगट होही? बिल्कुल, ओकर सेवा करबे तो प्रगट हो जाही। मैं सेवा करके, प्रगट करके वरदान पूछिहों रे। का वरदान पूछबे? मोर सरना धान में ब्लास्ट किसे लगिस हे? ए! ओला नहीं जाने। काला जाने? भविष्य के बात। भविष्य के बात। दुख दर्द के बात। दुख दर्द के बात। बाल बच्चे के बात। बाल बच्चा के बात। अच्छा, अच्छा, ज्ञान के बात ला बताही। ओ धान के ला नहीं जाने। ओला नहीं जाने मोर भाई। देवी तो हे। देवी हे इंदल। प्रगट होही? बिल्कुल, ओकर सेवा करबे त प्रगट हो जाही। मैं सेवा करके प्रगट करत हों, तें करा रे। रुगु, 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 रुगु। संबलपुर के समलाई देवी, रुगु, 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 रुगु। अउ डोंगरगढ़ बमलाई वो, रुगु, रुगु, रुगु। ए भौरा दादा ग्राम में तोला धर के आए हों देवी, रुगु, रुगु, रुगु। मोर पाट ला मारबे, पेट ला नी मारबे वो, रुगु, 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 रुगु। ए चार दाई ददा के सामने में दू ठन चूरी गिरा दे वो, रुगु, रुगु, रुगु। मैं कहत हों तेला सुनत हस कि नहीं रे? रुगु, रुगु, रुगु। ए गांव में तोर घी गुर के कमी नहीं होय देवी। रुगु, रुगु, रुगु। तोर पाँव में लिमऊ के पूजा परही वो। रुगु, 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 रुगु। ते किसे कठला दे हस रे? रुगु, रुगु, रुगु। छाती लेबे तो छाती दिहों, बाहाँ लेबे तो बाहाँ दिहों, जीभ लेबे तो जीभ दिहों। कुछ पूजा मांगस त मैं देने वाला तैयार हों देवी। हैं? हेलो, गुंजन सिदार के तरफ से हमें 40 रुपया पुरस्कार में दिए हैं, उनकी जीवन भक्ति की जय। ए गांव में तोर घी गुर के कमी नहीं होय देवी। इसने देवी में कीरा परे रे। साला बतिया कर करके दिमाग खराब होगे। अउ ओला देवी हे कहाथे, वो देखाई तो देखाई, सुनत नहीं हे। अच्छा। हाँ। देखई तो देखई, सुनत नहीं हे। सुनत नहीं हे। इंदल, हैं? नहीं सुनी तो बन गे। नहीं सुनी तो बन गे। नहीं सुनी तो बन गे। कैसे? अगर सुने रहतिस ना, तोला सराप दे रहतिस। का दे रहतिस? सराप। ई राखी से मैं बिहना ले खोजत हों सराप। अरे खाने के पहले एक पौवा नहीं देवत हे का यार? कतक लागी? ए! 50 में नहीं बन। रुक ना। सुन तो। हैं? सराप दे तो का होबे? मतवार। अरे मतवार, मंद वाला शराब नो हे। कोन शराब हे? अगर तोला शराब दे ना, हाँ। त जल के राख हो जाबे। का के राख? जल के राख। राख तो लकड़ी राख, चूल्हा में राख, छेना के राख, कोयला के राख, सब राख देखे हंव, लेकिन ई जल के राख कइसे रहिथे रे? भस्म हो जाबे, भस्म हो जाबे, अता पता कुछु नइ चले। राख। राख? राख। राख ला जानथस? काला कथे भाई? काला कथे राख? काला कथे जी? देख, लइका अभी होय नइ हे, लइका अभी होय नइ हे, चड्डी कुर्ता बिसा के राख। देख राख, भविष्यवाणी हे। लइका अभी होय नइ हे, चड्डी कुर्ता बिसा के राख, टिको टाको रेंगे बर धरही त आगी बुगी ले बचा के राख, 5 साल के होगे त बने खवा पिया के राख, 10 साल के होगे त लड़ई झगड़ा ले बचा के राख, 20 साल के होगे त बर बिहा करके राख, 40 साल के होगे त घर के सियान बना के राख, 60 साल के होगे त गोटाइन लौठी धरा के राख, 80 साल के होगे त कौआ गिधवा ले बचा के राख, जीव छूटे बर धरही त चिता ला बना के राख, चार खान में बोहो के ले जाके चिता में सुता के राख, अउ तरी डहर ले आगी धरा दे त जर के होगे राख के राख। एला कथे राख। Very good. ए, भेली गुड़ कहाँ पाबे रे? इंदल। हैं? ये कोन हे, नइ चिन्हत हस? ये सती नारी इंदल। सती नारी हे? सती नारी इंदल, सती नारी हे गा। अब कहाँ जात हे? शंकर भगवान के पूजा करे बर ये तरिया पार के मंदिर जात हे मोर भाई। सती नारी हे, शंकर भगवान ला पूजे बर जात हे? ए, पूजा करे बर। पूजा करे बर? हाँ। ते एकर तो बिहाव हो गे का जी? हाँ, एकर बिहाव हो गे हे। देख ना, ओकर मांग में चूरी, हाथ में सेंदूर। ए, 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 वइसे नइ कहे। हैं? हाथ में चूड़ी, मांग में सिंदूर कथे। हवे नी? हवे। एकर पति कहाँ हे? घर में। आ ये कहाँ जात हे? तरिया पार मंदिर जात हे। आ ये कोन हे? सती नारी हे। हट, नो हे सती। कइसे नो हे? ते भागवत सुने हस? भागवत? भागवत। मैं तो कभी नहीं सुना। भागवत में भगवान का कहिस? का कहे मोर भाई? नहीं जाना? हाँ। जे नारी मोरो भावे थाई, स्वामी सोते मोते पाई। हरि बोल। जय हो, जय हो, जय हो। जे नारी मोरो हरि बोल। स्वामी सोते मोते पाई। हरि बोल। हरि बोल। भोले गोविंदो टेड़ा पाटी, कासा गा रांधे हो मुनगा भाजी। मस्त भागवत ल ढीले रे के मगन होके नाचत हों। त का होगे? उल्टा सीधा कइसे गात हस? कइसे उल्टा सीधा? ये भागवत नो हे बाबू। कइसे? पहिली गाय तेन हर भागवत हे। हाँ। अभी कइसे गात हस? कइसे? भोले गोविंदो टेड़ा पाटी, का साग रांधे मुनगा भाजी, अइसे कोई कही? ते हे काय नहीं जानत? काय हर? अच्छा, पिक्चर देखत के मिनट देखत? 15 मिनट। 15 मिनट। अब विज्ञापन ला? 2 मिनट। तो ये तो भागवत के विज्ञापन हे रे। सब में विज्ञापन भरा आथे। देख, भगवान कथे, जे नारी मोरो भावे थाई, स्वामी संगोते मोते पाई। जोन नारी मोर भाव में हे, मोला पाना चाहत हे, तो ओकर पति के सेवा ल करही, तो ओकर पति के तीर में मोर दर्शन ल पा जाही। पति ल छोड़ के 24 घंटा मोर सेवा में लगे रह ले भी मोर दर्शन नहीं पाए कहत हे, ते काबर तरिया पार ल मरे बर जात हे? भक्तिन नारी हे गा। भक्तिन हे? भक्तिन नारी हे इंदल। एकर बार कते दिन हे रे? कइसे करबे? नरियर सुपारी धर के परबो। ए, चौड़ी वाला भक्तिन नो हे। त चौड़ी वाला। इंदल, एकर पूजा करे के श्रद्धा हे। श्रद्धा हे? इंदल, हैं? मोला तो कइसे कइसे लागत हे यार। कइसे लागत हे? मोला बइहा भुतहा जइसे लागत हे इंदल। अभी तो बने रहे रे। अभी च मोला पागल जइसे लागत हे। अरे, अभी तो बने रहे, का लागत हे? मोला बइहा सही लागत हे। ए अर्जुन! मोर दिमाग काम नहीं करे। ए, पानी एक बाल्टी लान तो रे। कइसे करबे? तोर मुड़ में रितोहूँ। कइसे, मोला भूत धरे हे? तो कइसे बने नहीं लागत हे? कइसे बने नहीं लागत बताओं? हाँ? बहुत दिन के बाद। हाँ? जो अभी गाना गाइस ना, हाँ? वो लड़की, हाँ? वो आवाज में मैं पागल हूँ। आवाज में पागल हे? हाँ, वो लड़की के आवाज में पागल हूँ। काबर? ये आवाज ला 20 साल के पहले सुने रहे हूँ। 20 साल के पहले सुने रहे? हाँ, 20 साल के बाद अभी सुने हूँ, अभी। तो 20 साल के पहले कहाँ सुने रहे? स्कूल में। स्कूल में? हाँ, 5 साल के रहे, 5 साल के। तो स्कूल में का करत रहे? पढ़े जात रहे। पढ़े जात रहे? हाँ, 5 साल के छोटे छोटे रहे दे अड़का अड़का। हाँ। चल, ते अइसे में समझ नहीं पास। हाँ। स्टोरी ला, एक कनी लड़की बन। कोन हे? ते छोटे लड़की हे दे अड़का। ए! 5 साल के, चल बन। बन ना यार, बता दे तो समझ पाबे। तो लड़की नहीं बने, नहीं नहीं बने, 1 सेकंड लगही, 1 सेकंड बन। बन। हाँ। बन गए? हाँ। ए स्कूल हे। स्कूल हे। ए कमरा हे। कमरा हे। ए बेंच हे। बेंच हे। बैठ। हैं? बैठ ना। अब ते कहाँ जाबे? मोला बैठार के कहाँ जाबे रे? जब मोर बाबूजी हाँ। मोला स्कूल में भर्ती कर दिस। भर्ती कर दिस। मोर नाव लिखा दिस गा। लिखा दिस। जइसे मैं स्कूल शुरू के दिन आए, आए। अउ कदम रखे स्कूल में, हाँ। फट ले मोर नजर तो लड़की के ऊपर पड़ गे। यानी कि मोर ऊपर कतो? हाँ। हाँ। वइसने लड़की मैं मोर जिंदगी में कभी नहीं देखे रहेंव। जिंदगी में? जिंदगी में एकदम बेहतरीन। ओतकी सुंदर। ओतका सुंदर, एकदम गोरी नारी, जोरदार, बहुत खूबसूरत। ओला देखते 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 आएंव। हाँ। अब मोर जगह में मैं बइठ गेंव। बइठ गे। अउ लड़की भी मोला देखत हे। त तो महूँ देखत हों रे। अब गुरुजी आगे में पढ़ात हे। ओती ध्यान नइ हे। ओती ध्यान नइ हे। देखे में भुलाय हे। देखे में ओइसने ओकर से मोला प्यार हो गे। भीतरे भीतर। बिट्टू और पुष्पेन जगत भौंरादादर के रहने वाले के तरफ से 20 रुपए का पुरस्कार, उनका पार्टी की ओर से, मेरी ओर से मैं बहुत बहुत धन्यवाद देता। ओइसने ओइसने 5 साल हो गे। 5 साल? 5 साल कुछ बोले नइ सकेंव। काबर नइ बोलत हस? अगर बोल दूँ तो गुरुजी ले बता दिही। हाँ। तो स्कूल से मोला निकाल दिही। निकाल दिही। या लड़की मार दिही कहिके डर हो गे। डर हो गे। ओइसने ओइसने 10 साल हो गे। देखतेच हस? देखतेच हँव। ओइसने ओइसने 15 साल हो गे। मतलब जवान हो गे। तभो ले कुछु कहे नइ सकेंव। ए, काबर नइ कबो, बड़े प्यार। डर के मारे। हाँ। अउ 15 साल होइस ना, जब 4 बजिस। हाँ। स्कूल ले। हाँ। त छुट्टी होइस त ओतकी समय निकलेंव। निकले। अगुवा के निकल गेंव। आज गोठियाहाँ। आज गोठियाहूँ कहिके गेट के बाहर मैं खड़े हँव। हिम्मत करे हस? हिम्मत करे हँव गोठियाहूँ कहिके, ते लड़की सब निकल। हाँ? स्कूल से निकल। त मोला छेंके हस? छेंके हँव, बात करहूँ कहिके। आ ना। अरे आ ना यार, थोड़ी देर के लिए आ। हाँ, ए, इसने धर डारे रे। अइसे पकड़ लेंव। हाँ। अब प्यार से ओला बोलेंव। हाँ। ओकर नाम रहिस हे। हाँ। ओकर का नाम रहिस जानथस? का नाम? गंगा। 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 हाँ। मोला तोर से प्यार हो गे गंगा। हाँ। मोला पढ़े लिखे के दिल नइ लगत हे गंगा। हाँ। सच में गंगा, मैं तोर से शादी करना चाहत हँव गंगा। अगर ते मोर से शादी नइ करबे ना गंगा, हाँ, तो मैं जहर खा के मर जाहूँ गंगा। नहीं, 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 अइसे मत करबे दुलार। मैं जब ले तोला देखे हँव, मोर दिल में बसा ले हँव। जब शादी करिहँव, तोरे जगह शादी करिहँव, तोर बिना एक पल जिए नइ सकँव दुलार। ते मैं लड़की हँव तो बोल नइ सकत रहेंव, ते बता दे तो बता देथँव। तो मतलब मैं तोला बहुत प्यार करत हँव, तोर बिना रहे नइ सकँव दुलार। बस ओइसने कहिस। मैं तो जानत हँव ओइसने कहिस होही कहिके। तो मैं केहेंव गंगा, हैं? जा तोर दाई ददा ले बोलबे। हाँ। मैं जात हँव, मोर दाई ददा ले बोलहूँ। हाँ। दोनों झन शादी करबो। शादी कर। चल दे ना। तो मोर दाई ददा कहाँ हे? दाई एनो हे काय? ददा नहीं। 1 मिनट, मोर बाप बन। बाप? बाप। ए, लड़की बने तो बाप बने बर डरना। हाँ, अब आ। बाबूजी। हाँ, काय बेटा? मोर एक ठो मकसद ला पूरा कर दे ना बाबूजी। का, मोटरसाइकिल? नहीं बाबूजी। काय कहत हस? मैं छेरी यार। एक गंगा नाम के लड़की से प्यार करथँव बाबूजी। हाँ। ओकर से मैं वादा करे हँव बाबूजी। हाँ। अउ मैं नइ पढ़ँव बाबूजी, मोला ओकर से ते शादी करा दे। अगर शादी नइ करा देबे ना, तो मैं जहर खा के मर जाहूँ बाबूजी। चुप! पागल होत हस? एकलौता लड़का हे, पढ़ा लिखा के आदमी बना देहूँ कहिके सोच के तोला खर्चा करके पढ़ाथँव, ते पढ़न जाथस कि प्यार करन जाथस रे? हैं? आ घर ले जात हे पढ़े बर, स्कूल में जाके प्यार करत हे। अब गंगा नाम के लड़की, गंगा काकर घर के बेटी जानथस? बड़े घर के लड़की, आसमान अउ धरती कभी मिलन हो सकथे पागल? सपना देखत हस? अउ शादी कर दे, नहीं करबे तो जहर खा के मर जा। बंद कर, बंद कर। नांगर फांदबे नांगर। बस ओइसने मोर बाबूजी कहिस। मैं तो जानत हँव कहिके। ओही दिन से मैं बिछड़े हँव। बिछड़े हस? ओकर से। हाँ, तो क्या जबे जा। अभी गाना गाइस ना, हाँ। गंगा के आवाज जइसे लगत हे। हाँ, तो गंगा के आवाज लगत हे, तोर आवाज हे, तो जा देख के आ जबे जा। इंदल, हैं? भाई रहे तो भार सहे। ए, का भार सहूँ मैं? ते मोर छोटे भाई हस। हाँ। जा कन पूछ के आ। कोन ला? ओ लड़की ला। कइसे? ते ओला जाके बोलबे, हाँ। ते काकरो से प्यार करे हस का वो कबे? ए, मोला मार नइ खवाही यार। कोनो लड़की ला जाके काकरो से प्यार कर, दूर हपट नइ दिही। घुमा फिरा के पूछबे। ए, जा ना जी, तोर प्यार ता। नहीं जास? मैं नहीं जाऊँ, जा। मोर एक छोटे से काम नहीं करस। ए, वो छोटे काम हे, मारखिया बुता हे। ए, अउ कइसे करबे? मोर जीव ला नहीं रखँव। नहीं रखस? मरहूँ यहाँ फांसी लगा के। हाँ, मर जा। तोर नाम से। ए, मोर नाम में मरबे ता मैं अंदर जाहाँ। हाँ। अरे पगला, आदमी मर जाले दोबारा नहीं आय, समझे? मैं मार खाहाँ तो सूजी सुधा देव का आराम हो जाहाँ ने, बंद कर। जाबे? हाँ, जात हूँ। जा फिर। अच्छा फंसा रे मंगलू। हैं? मैं नहीं जाहाँ, तई मरही, तई मरही, त मैं अंदर जाहाँ। आ ओती जाहाँ तो फटकारही ने, कइसे वाला कबे का प्यार करथस कहिके। मर गे दादा। नहीं सुनत क्या वो? ऐ काय भैया, काय गा, काय? ए, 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 लइका मन चढ़े नहीं यार, हटोली ले चालू। ता तो पैसा धर के कूदही रहे। का होगे, का होगे गा? ते भजन अभी ते गात रहे। हाँ। ते गात रहे ना? हाँ। हमला अच्छा लागिस हो, लेकिन आदमी के जिंदगी के सवाल हे वो। का होगे गा? मोर बड़े भाई हर हमर परिवार ला कोनो ला नहीं बताई। हाँ। एक ठन नाम ला गंवा डारिस हे। नाम ला गंवा डारे हे? नाम ला गंवा डारिस हे, भीतरे भीतर, भीतरे भीतर खोजिस, 10 साल खोजिस, नहीं पाइस, त हाफ मेंटी होगे। हाफ मेंटी हो गे त ओकर पाछू पाछू घूमत हों मैं। तो अभी तोर आवाज ला सुनिस हे ना, पूरा पागल हो गे। मोला तो ते पागल कस लगथे। कैसे? नहीं गा, आदमी कोई नाम ला गंवाही देखे आ। गंवा तो डारे हे वो। छी गा, नाम आम ह गंवा के चीज हे। ए बता, तोर का नाम हे? मोर नाम? हाँ। मोर नाम तो गंगा हे। गंगा हे? हाँ। ई नाम ला तो गंवाइस हे वो। हाँ। गंगा, गंगा। इधर तो मोर नाम में कार पागल हे गा? काबर पागल हे बताओं? हाँ। नाराज नहीं होबे तो बताओं। नहीं त नाराज होए के लायक नहीं होही त काबर नाराज होहूँ? नाराज होए के लायक नो हे, होते नो हे, होते नो हे वो। ले गा बता का हे त? नो हे, होते नो हे। काय बोल? ते कभू कभू ते। का? काय कभू कभू? काकरो से, काकरो से। काय कभू कभू काकरो से करो? साफ साफ बोल ना गा। P, P, P. ए, लइका मन फूकथे ते? हाँ, बजाबे, आ, लइका मन फूकथे। त काय बताबे त जानहूँ। ते कभू कभू ते काकरो से ते। ते डरात हस का गा? नाराज नहीं हों बोले ना तोला। नहीं बोल। हाँ। प्यार करे हस? ए रोगहा कड़ौना भड़वा नहीं तो, तोला शरम लगथे? एक लड़की तोला तमीज से बात करना नहीं आय? ओकर बर तो पहली पूछा हूँ, नाराज होबे कि कैसे कि के? नहीं त वइसने बोलबे त नाराज नहीं होहूँ। तो प्यार करे होबे तो बता दे नहीं। नहीं करे हन। बने सोच ना। नहीं करे हंव। अभी के नो हे, 20 साल होथे, 20 साल। छोटे छोटे रहो, छोटे छोटे। ई पीठ में स्कूल बत्ता लदा किसने जान। छोटे छोटे। सही बात हे गा, हाँ? जब छोटे से रहेंव ना, त महूँ ला प्यार होगे। तहूँ ला प्यार होइसे? जानत हस, हाँ? 20 साल होगे। तोरो हर? हाँ, ओकरे इंतजार में ना, आज तक मैं कंवारी हूँ, शादी नहीं करे हूँ। शादी नहीं करे हस? हाँ, जब भी मोला मिलही ना, त वही चले मैं शादी करहूँ। आय बा, दोनों के गोठ बराबर जात हे। त ते प्यार करे हस? हाँ। ते प्यार करे होबे, तेकर नाम ला जानत होबे। प्यार करे हंव त ना कइसे नहीं जानहूँ गा? ओकर का नाम रहिस? ओकर नाम? हाँ। दुलार रहिस। हैं? दुलार। वो तो मोर बड़े भाई हे वो। हाँ? मोर बड़े भाई, वो तो गंगा, गंगा करत हे। ए गा, हैं? आजकल कहाँ रथे वो, हाँ? आजकल हाँ? मोर संग में हे। आ हे? हाँ। ए भैया, चल ना जाबो, कति जगह हे, चल ना जाबो, ए गंगा भैया, चल। वो ठीक है। अरे, देख प्यार नहीं करते, चल, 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 करथे। वो जगह जात नहीं बने। हाँ। इकरा खड़े रह, मैं बला के आन देत। बुलाबे? हाँ। मैं एक जगह हूँ, हाँ? ऐसे करबे? हाँ। बब्बा रे प्यार रे। भैया। हाँ। तोर गंगा हे रे। मोर गंगा हे? तोर गंगा हे। पहली तो प्यार करथस के हपका देत रही। अच्छा। त हम बताए छोटे छोटे रहो करके। याद दिलाए? याद दिलाए त जाने अभी भी तोला प्यार करथे पगला। अभी भी? अभी भी प्यार करथे, अभी शादी नहीं करे हे। शादी नहीं करे? हाँ, ते प्यार करे तेकर का नाम हे के तो तोर नाम ला फट के धर दी। मोर नाम ला? हाँ। इंदल, हैं? मैं तोला ठगे। मोला ठगे? मैं तोला ठगे। काबर ठगे? सही बोले नहीं? हाँ, सही बोले। इंदल, चल, ये, जा, चल यार, जा, मोला ओकर से भेंट करा यार। तोर प्यार हे, जा। मुलाकात करे, जा, चल भाई। जा, जा ना, चल भाई, चल। अरे, ते जा। खुशी रह, खुशी रह। चल भाई, एक कने मदद कर। ओकरा जात नहीं बने। तोला बताहा तो ओकर मन शांति होके के बताए बर आ रहे हैं, मैं बला के आन देत हूँ। बुला के लानबे? आइज कर रहा। ठीक है, जा फिर। बब्बा रे, तुम्हर प्यार रे। ओती जाबे त ओती चल, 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 ओती चल, चल, चल। एमा सही में प्यार करथे कि मोला भोंदू बनाथे एमा। साला कतको प्रेम में चलत रहिबे, 2 महीना मुख ले नहीं देखे ले भुला जाबे। आई 20 साल हो गए ना, अभी ले प्यार। चल, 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 चल। नहीं, नहीं, एक मन के प्यार ले नहीं आजमा ले नहीं बने। भैया। हाँ। वो तो नहीं जाऊँ कहिस। नहीं जाऊँ कहिस? नहीं जाऊँ कहिस। काबर? हैं? काबर? तोर 20 साल के प्यार ह सामने में आ गए, ते काबर नहीं जात हस कहे तो का कही जानत हस? का बोलिस? देख भैया, आज 20 साल ओकर हमर देखी देखा नहीं हन कही। ते मोला बला के ले जाबे, दुनों के नजर मिलही, दुनों झन देखी देखा होबो, आनंद के मारे, आनंद के मारे हारे के मर जाबो कही। सही किस। प्यार हर बेकार हो जाही। बिल्कुल सही, राइट बोलिस हे। तो कैसे में जाबे कहे? तो का कही जानत हस? जा दुलार ल कबे मोर जात ले, आँखी में पट्टी बांध ही, त हम मुंह में दू शब्द गोठियाहा, ओकर बाद आँखी ल खोली, तो हमर प्यार हर सलामत रही कहिस हे। आँखी में पट्टी बांधे बर? हाँ। एक बार पाँव ला काट दे, कती तो काट दे। कहे के? चल बांध, आज जल्दी बुला के लान। ओने तो कहिस हे। मैं तरसत हूँ। हाँ। ओला देखे बर मैं तरसत हूँ। ओने तो कहिस हे गा, आँखी में पट्टी बांध ही, त हम मैं जाहूँ, मुंह में दू शब्द बात करहूँ, ओकर बाद आँखी ल खोलही कहिस हे। अब तोर विचार का हे ददा, तेही जानबे। हाँ। कुछ दिखत हे? कुछु नहीं दिखत हे। हाँ, रे, खड़े रह, बला के आन देत हूँ। या, इंदल, हाँ? ऐसे खड़े रहूं मैं? हाँ? मोला कोई जगह, कोई छांव में, सेफ में रख देने यार। सेफ में? हाँ। आओ, पीपर पेड़ में रह। पीपर पेड़ में रह। या, ए, एला धर ना रे अंधवा, एला धर। चल धर एला। आ, चल। हेलो। ढेला पथरा कुछ नहीं, भका भक रे। आ। ये भैया। ओ भैया। तुमन कहाँ जात हो गा? कहाँ जात हन? हव। एकर निराशी के पैसा झोंकान छे। ए! मैं सूरदास हूँ, अंधवा कनवा हूँ, मोर निराशी के पैसा झोंकाए जात हे। तोहर पूछे तो तक 20 साल के प्यार ला लेन जात हे तो हूँ। एकरे भैंस। एक भैंस। बस, मैं बला के आन देत हूँ। आँखी तो मुंदा गे। अब गंगा ला काला बलाओं, मैं गंगा बन जात हूँ। हैं? मैं गंगा बन, दुलार, तोर से शादी करना चाहत हूँ। चल, दोनों झन के प्रेम जिंदा रही। चल, दोनों झन शादी करबो, मंदिर में जयमाला शादी करबो, सुख के संसार बसाबो, झगड़ा गाली नहीं हो, हमर घर दू ठन लोग लइका होही। साले, 20 साल के प्यार कैसे कहिए, कैसे करूँ मैं आप? अब गंगा बनही तो साड़ी पहनना पड़ही, अउ साड़ी कैसे पहनथे मोला पता नहीं है। अब साड़ी नहीं पहनबे तो गंगा कैसे बनबे? एक दिन देखे हों गा, डोकरी दाई पहिनत रहिस, कैसे करिस, एक चाबी, चाबी ऐसे करके फेंक दे। या, ये तो तीन कोनिया हो गे रे। नहीं, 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 तालाब में देखे हों, तालाब में। कैसे करिस? हाँ, ऐसे तो करिस, अउ कैसे? हैं? ऐसे, ऐसे चेघइस अउ चेघा के मुरकुटे, मुरकुटे कैसे, ऐसे मुरकट के एमे खोंच दिस, एमे खोंच दिस अउ कैसे करिस? हाँ, इला धरिस, इला धरिस अउ कैसे? हाँ, तरिया में फेंक दिस ऐसे, ऐसे फेर कूद दिस, ऐसे कर, ये, हाँ, मछली फंसत हे का? ऐसे कर दिस, आइला ऐसे खींचत खींचत आनिस, ऐसे करत करत, ऐसे लान के, ऐसे करके, ऐसे करके, ऐसे जोर दिस, अउ जोर के एला चिपे चिपे कहिस ऐसे, आइला तहाँ झर्रात लेगिस, कैसे? ऐसे झर्रात लेगिस, ऐसे, ऐसे करत लेगिस, अउ लेके ऐसे करके एला ऐसे तोप दिस, तोप दिस, अउ तोप के इला खोलिस, एला खोलिस, अउ खोल के, खोल के ऐसे करिस, ऐसे करके अब एला बांध दिस। एला बांध दिस, अउ बांध के एला कुची कुची, कुची कुची करत लेगिस ऐसे, ऐसे कुची कुची, ऐसे करत लेगिस, एला ऐसे करत लेगिस, ऐसे करके, ऐसे करके, ऐसे करके, कुची कुची, कुची कुची करत लेगिस, एला ऐसे खोंच दिस। खोंच दिस, तहाँ एला ऐसे खोलिस, ऐसे करके, ऐसे खिलाड़ी। ऐसे लानिस, ऐसे लान के अपन, हाँ, एला फेंक दिस ऐसे, ऐसे फेंक दिस, अब फेंक के तहाँ चलते चलिस, ऐसे करा, ऐसे करा चलत हे। ये भैया। काय गा? तैं तो इंदिरा गांधी जैसे दिखत हस यार। हैं? तैं इंदिरा गांधी जैसे दिखत हस। इंदिरा गांधी? हाँ जी। तो इंदिरा गांधी तो खतम हो गे गा। हाँ। तोला कोनो पूछही तो तैं बता देबे। कैसे बताहूँ? ओ इंदिरा गांधी नो हे, ओकर छोटे बहिनी चंद्रा गांधी हे कह देबे। अच्छा। हाँ, चल। दुलार। गंगा। दुलार। गंगा। दुलार। गंगा। गंगा। ओए। मैं तोर प्यार में पागल हूँ पगली। तैं मोला भुला गे दुलार। मैं नहीं भुलाय हूँ सच में। नहीं, नहीं। तैं स्कूल में का कहे? गंगा गार्डन में आबो मिलबो कहे। तोर लिए नाश्ता पानी धर के निकल के जात रहें। मोर बाबूजी कहिस, "कहाँ जात हस गंगा?" कहिस, "मैं दुलार से मिले बर जात हूँ बाबूजी।" कहिस, "रुक, आज से तोर दुलार से मिलना जुलना बंद," कहिस। वही दिन ले तोर मोर बिछड़ना हे दुलार। गंगा, हाँ। मैं मोर बाबूजी ले बोले तोर बारे में, मोला बहुत डांटिस, अब पढ़ई लिखई बंद कर दिस गंगा। सच में गंगा, मोला हेलो। कैसे लागत हे बताओं? कैसे लागत हे? तोला देखे बर मोर नैना हर तरसत हे वो। ऐसे का? मोला तोर से बड़ प्यार हो गे हे गंगा। अभी भी प्यार करत अभी भी मैं बहुत प्यार करथों गंगा। अब्बड़ मया करथों सच में। मोला कैसे लागत हे बताओं? मैं भी तोला बड़ प्यार करत हूँ दुलार। सही में? ए नैना ला मिला के मोर संग हाँस गोठिया ले, नैना ला मिला के मोर संग हाँस गोठिया ले। छटिया। उठ, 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 उठ। दादा रे। कैसे गिर गे दुलार? मैं लड़का होकर के कनी घुमात हंव, तो लड़की होकर के धर के मोला चक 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 चक। गंगा, सच में ते मोला अब्बड़ मया करथस का? अब्बड़ मया करथंव दुलार, ते मोला मया करथस नहीं? मैं तोला बहुत प्यार करथंव, बहुत चाहत हंव। अब्बड़ चाहत हस? जी जान से चाहत हंव पगली। देख ना, मोर हाथ से खाना बनाए हंव, तोला आज तक धर के घुमात हंव। अभी अगर वो खाना ला स्वीकार करे, मैं समझ जहां ते मोला बहुत प्यार करथस। अच्छा, मोर लिए खाना रखे? हाँ। दे ना गंगा। लानत हंव रे। ला ना गंगा, दे ना, वो मैं खाहूं। रा, लानत हंव। काला दूं रे साले। 20 साल के प्यार गोबर नहीं हे का कोनो करा? हैं? ये गोबर हे का गा? हैं? वो गोबर ला दे तो। एला गोबरे दिहों त बनही रा। हाँ, ये दीदी। ये छूट जाथे रे। यहू जाए बर नहीं होथे। साले गोबर हे कहे कि का कहे? कतक प्यार करथे। ले, दुलार। हाँ, गंगा। ले, आ कर। आ करूँ? हाँ। दे ना, मैं खाहूं। ले ना, मोर हाथ से खवा दूं। अच्छा, तोर हाथ से? आ। कैसे लागिस? ये तो मोला गुड़ शक्कर सही लगत हे गंगा, गुड़ शक्कर सही लगिस गंगा। अउ नी बांचस ने मरबे साले, गोबर ल खा त गुड़ शक्कर काला जानही। देत होगा। हाँ, एक आइटम अउ हे। दे ना वो। एक आइटम अउ हे। ला ना गंगा। ला ना थोड़ा। ले आ कर। आ। एर कैसे लागिस? ये तो मोला मंदरस सही लगिस गंगा। हाँ? मंदरस सही लगत हे गंगा। मंदरस सही लागत हे? हाँ गंगा। काला जानही ये साले हे। नहीं, नहीं, वो गुड़ा होगे त नहीं जाने, तो ठड़गाए नहीं जाने। कंचा चीज ला जानही, का ला दूं? रेट ला दिहों रहा। दुलार। हाँ गंगा। एक आइटम अउ हे। दे ना वो। हाँ, ले ना आकर। आ। ले ना, जीभ ला लमा ना चटाए के। चटाए के? ए कैसे लागिस? ये तो मोला अमृत सही लगिस गंगा। अमृत सही लागिस? हाँ गंगा। तोर प्यार में कीरा परे। साले रेट ला खाथे, अमृत खाथे। हाँ दुलार। हाँ। अब खाना ला खा के स्वीकार करे, समझ गे ते मोला बहुत प्यार करथस। गंगा। आय? ते बोले रहे ना आँखी में पट्टी बांधे बर। आँखी के पट्टी ला खोल ना, मैं तोला एक नजर देखूं वो। हाँ, खोल देथंव। गंगा। ओए। रातो। ते मोला शर्मात हस का? नहीं, शर्मात नहीं होगा। नहीं, ते लजात हस, मैं जान डारे हूँ। कैसे? स्कूल में कैसे मोला घूर घूर के देखस? अभी भी देखत हूँ, ते नहीं देखत हस। नहीं वो, ये पर्दा ला हटा ना। ए, रहा ना, अच्छा नहीं लागत हे। तोर चेहरा ले एक नजर देखना चाहत हूँ। ले ना, देखबे ना, अच्छा नहीं लागत हे। गंगा। ओए। ए गंगा, ए गंगा, तोला कैसे लागत हे? कैसे कहे? ए गंगा, ए गंगा, तोला कैसे लागत हे? कैसे कहाँ डौका, मोला लाज लागत हे। अरे पगली, अपन के प्यार में कोई लाज शरम के बात हे? नहीं हे, नहीं हे। गंगा, ओए। चल मंदिर जाबो। हाँ। अब मंदिर में जयमाला शादी करबो। हाँ। अब जयमाला शादी करे के बाद हाँ। हमर घर में एक झन बाबू होही। दू ठन बाबू होही। एक झन होही। दू ठन होही। पढ़ाबोन लिखाबोन। सुख के संसार बसाबोन। सुखी संसार बसाबोन। हाँ। एक में रबो। अउ गारी झगरा तको नहीं हो। हाँ, मिलना जुलना बंद। सुंदर से चलबोन बुलबोन। हाँ। हैं? हाँ, गारी झगरा नहीं होन। अउ हमर परिवार आगे बढ़ते जाही। हाँ, भाई भाई के में रबो। ऐसे प्यार करबे, जिंदगी में इसने प्यार नहीं करबे, इसने प्यार में मर जाबे। प्यार करबे तो हकीकत प्यार करना चाहिए। हाँ, हकीकत प्यार करबे। सही सलामत। कैसे? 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 हाँ। ठीक है, ठीक है। हाँ। ते लड़की बने। हाँ। अब मोला मजाक करे बड़े भाई ला। हाँ। मैं मान के ये बात ला छोड़ दे। हाँ। लेकिन ते मोला का का चीज ला खवाए? ओ, खा तो दे, रहन दे, हटा। ए, बता। छोड़ ना जी, हो अरे, का का चीज ला खवाए? हाँ। चल बता, बता। पहली खाए ते कैसे लागिस? पहली खाए ते ने? हाँ। वो तो गोबर गोबर लागिस यार। अउ ओतके बेर कहिसे के गुड़ शक्कर हे, गुड़ शक्कर हे। अरे, ओकर दिल ह टूट जातिस, गोबर हे कथे त। दिल ह टूट जाही के देखत देखत कांटा ला खुंदबे। अउ दू नंबर में खुआए तेने हर। वो कैसे लागिस? वो तो झिल्ली कागज जैसे लागिस। हैं? झिल्ली कागज। तो जोन हर जिसने रही उसने तो लागही। त झिल्ली कागज ला मोला खवाबे। अब ओतकी बेर कइसे कहे मंदरस हे, मंदरस हे। अरे बाबू, प्यार में आदमी अंधा हो जाथे। अंधा काबर होबे, देख के प्यार कर। अउ तीन नंबर में खवाए तेने हर। ओ भइगे, रहन दे, ओला नी लागे। बता ना जी। नी लागे रे, रहन दे। अरे बता तो सुनहूं। ओकर नाम ला लेगिहों तो तोर आत्मा हर दुख पाही रे। नहीं पाए, चल बता। हैं? बता। वो कैसे लागिस? वो तो नुनचुर नुनचुर लागिस। तो बिना नून के नुनचुर कहाँ लागथे? को जाने, मैं नहीं जानों, चल बता। हाँ, रहन दे, नहीं लागे। अरे बता ना, बता, बता भाई, बता। सुनहूं रे। रेंवट रे। छी रे! अब सुन, वो निकलने वाला नहीं है। वो कांकत कांकत खून आ जाही, लेकिन वो नहीं निकले। काबर के वो बाखा में लरबटात भागे रे। रेंवट ला खवाबे। हाँ, ओतके बेर कइसे कहे अमृत हे, अमृत हे। अरे पगला, तोरेच गंगा हे। कतका प्यार करथे के गजमात रहे। अच्छा। हाँ, बला दे। मोर गंगा हे? हाँ, हाँ। जा फिर बुला के ला। गंगा? ओला का बुलाते वो? तोर नाम लेगों तो हाँ तो बेहोश होके गिर गे। बेहोश हो गे? हाँ, लटपट पानी छींच के चेता के बैठार दे, तोला लेना हे वहाँ। चल। आ, आ। आत हस। चल ना गा, आत हँव। आत हस। आत हस। आत हँव। आ, आ, आ। आ। ये ले। गंगा। दुलार। तैं गंगा हरस ना? ते मोला नहीं पहचानत हस? मैं तोला चिन्हे नहीं सकत हँव पगली। सच में ते छोटे रहे ना, जब स्कूल में पढ़त रहे, एकदम सांवली रहे, अउ छोटे से रहे, अभी तो बहुत बड़े जवान होके एकदम गोरी नारी, बहुत हैंडसम दिखत हस गंगा। ते तो छोटे रहे तो पर्रा रहे, कैसे कटकट बिलवा होगे, बौना होगे का ना? गंगा। हाँ दुलार। तैं मोर से शादी करबे? जानत हस, तोर इंतजार में मस्त कंवारी हँव मैं, शादी नहीं करे हँव। अच्छा? हाँ। कुंवारी हवस? हाँ। मैं भी शादी नहीं करे हँव गंगा, सच में। आ, मोर से शादी करबे तो आ गले मिल गंगा, आ गंगा, गंगा। हेलो। ए, लटक गव का रे? हैं? गंगा। हाँ। चल मंदिर जाबो। हाँ। अब मंदिर में जयमाला शादी करबो। जाओ। ते कनी पुजारी बन जा। मैं पुजारी? हाँ, हमर चलो। दोनों झन ला शादी करा दे। चल। चल गंगा। चलो रे। हेलो। हेलो, फरमाइश। गुलाब किशोर सिदार, सुदर्शन सिदार, विद्याचरण बरिहा, ग्राम भौरा दादर के रहने वाले हैं। इनके तरफ से हमारे पार्टी को 100 रुपए का पुरस्कार मिला है। हम अपने पार्टी की ओर से उन्हें बहुत बहुत धन्यवाद देते हैं। और एक विशेष सूचना है कार्यकर्ता बंधु के लिए कि मंदिर के गेट के सामने में ड्यूटी करना है, तो तीन सदस्य वहां जाकर के ड्यूटी कीजिएगा। बार बार सूचना मिल रहा है कि मंदिर के सामने में तीन कार्यकर्ता बंधु यहाँ से जाएं और ड्यूटी करें। धन्यवाद। ना। नारी के महिमा कतिक बखाना। नारी होथे देवी माता। नारी होथे देवी अवतार ओ बहिनी। नारी होथे देवी अवतार। मैं ह कैसे करों बखान ओ बहिनी, नारी के महिमा अपार। मैं ह कैसे करों बखान ओ बहिनी, नारी के महिमा अपार। कैसे करों बखान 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 बहिनी, नारी के महिमा अपार। नारी रहिस ओ सती अनसुईया, सती के हाँ। हाँ। दाई ददा हो। ददा हो। अब शांतिपूर्वक से बैठ जाओ। पतरी आने वाला है। क्योंकि क्योंकि चटनी का देरी है। लेकिन सब्जी तो पक गई। ए, एक छोटी सी चिया मारे हैं। चिया मारे हैं। एक छोटी सी नकल है। छोटे से साइकिल है। और नकल का नाम है एटलस। मैं साइकिल के बात करत हूँ, ऐसे जो हमर नकल है, अब चालू हो जाने वाला, तैयार है। पैडल मारे ले। ऐसे धीरे धीरे। चढ़ो पर से। कहाँ चढ़ो पर है? धीरे धीरे। नकल जो है, यहीं से शुरू। ये माँ का जादू डारे ना, का मोहनी डारे ना, ये माँ का जादू डारे ना, का मोहनी डारे ना, चाल हरिया तो, कनिहा मा करधनी अउ पाँव मा सांटी मोर, मुड़ मा बोहे घघरी हिरनी कस आँखी मोर। कनिहा मा करधनी अउ पाँव मा सांटी मोर, मुड़ मा बोहे घघरी हिरनी कस आँखी मोर। ये माँ का जादू डारे ना, का मोहनी डारे ना, ये माँ का जादू डारे ना, का मोहनी डारे ना, चाल हरिया तो। कनिहा मा करधनी अउ पाँव मा सांटी मोर, मुड़ मा बोहे घघरी हिरनी कस आँखी मोर। कनिहा मा करधनी अउ पाँव मा सांटी मोर, मुड़ मा बोहे घघरी हिरनी कस आँखी मोर। आधा सरग ले उड़े ला भरही ना। हरे हरे उड़े ला भरही ना। हरे हरे उड़े ला भरही ना। आधा सरग ले उड़े ला भरही ना। हरे हरे उड़े ला भरही ना। हरे हरे उड़े ला भरही ना। मोर जवानी के कल्पना जवारा। हरे हरे कोई ला पड़ही ना। हरे हरे कोई ला पड़ही ना। ये माँ का जादू डारे ना, का मोहनी डारे ना, चाल हरिया तो। कनिहा मा करधनी अउ पाँव मा सांटी मोर, मुड़ मा बोहे घघरी हिरनी कस आँखी मोर। कनिहा मा करधनी अउ पाँव मा सांटी मोर, मुड़ मा बोहे घघरी हिरनी कस आँखी मोर। का कर डारेंव, का कर बुध में ना। हाय रे, का कर बुध मा ना, हाय रे, हाय रे, का कर बुध मा ना। का कर डारेंव, का कर बुध में ना। का कर बुध मा ना, हाय रे, का कर बुध मा ना। अन पानी ला तियागे जंवारा। हाय रे, हाय रे, तोरी की सुध मा ना, हाय रे, हाय रे, तोरी की सुध मा ना। ये माँ का जादू डारे ना, का मोहनी डारे ना, चाल लहरिया तो। आमा के डारा लहसी भइगे ना। लहसी भइगे ना, हाय रे, हाय रे, लहसी भइगे ना। आमा के डारा लहसी भइगे ना। हाय रे, हाय रे, लहसी भइगे ना, हाय रे, हाय रे, लहसी भइगे ना। काली के अवइया जंवारा। हाय रे, हाय रे, बरसी भइगे ना, हाय रे, हाय रे, बरसी भइगे ना। ये माँ का जादू डारे ना, का मोहनी डारे ना, चाल लहरिया तो। कनिहा मा करधनी अउ पाँव मा सांटी ओ, बाबू हे गजरी मिली का सखी ओ। कनिहा मा करधनी अउ पाँव मा सांटी ओ, बाबू हे गजरी मिली का सखी ओ। कति जल्दी से कहिथंव आदमी ह। जब ले एकर घर म आए हंव देखत हंव, पहिली दू चार साल बने रहिसे, अब देखत हंव त दिन दिन जात हे, दिन दिन एकर घर के काम बूता गिरत जात हे। एक झन लड़का हवय ओकर, ओला जोंगथंव काम बूता ला, त तैं मोला मत बोले कर कहिथे। अउ ये ह गांव के सियान बन गे हे, एकर मतलब बस्ती डहर नइ आय कर, भुला रहिथे। तैं कइसे करही, का करे के विचार हे? समझ नइ आथे, कइसे करंव, काम बूता ह दिन दिन गिरत जात हे। नहीं, आज एला बोलना पड़ही।